निःशुल्क आयुर्वेद योग चिकित्सा परामर्श अउ उपचार शिविर आज 24 मई के जैदीपुर म होइस। आप मन ल बता दी, पतंजलि आरोग्य केंद्र जैदीपुर म 9 बजे बिहनिया बेरा ले मझनिया के 1 बजे तक शिविर के आयोजन करे गए रहिस। शिविर के विषय म पतंजलि आरोग्य केंद्र जैदीपुर के संचालक सुरेंद्र यादव कहिन कि ए शिविर म पतंजलि योग पीठ हरिद्वार ले प्रशिक्षित अउ अनुभवी आयुर्वेद चिकित्सा विशेषज्ञ वैद्य डॉक्टर नागेंद्र नारायण शर्मा अपन सेवा दीन हे। संग ही संग रोगी मन के उपयोगी जीवन शैली के बारे म घलो व्यक्तिगत रूप ले परामर्श देहे के संगे संग लाभकारी दिनचर्या के विषय म व्यक्तिगत रूप ले विस्तार ले परामर्श दीन हे। शिविर म पंजीयन कराए सेती लोगन के सुविधा बर मोबाइल नंबर 6232155829 म जांच बर निर्धारित समय प्राप्त करे के जानकारी घलो ले सकत हे। सीजी पंचायत न्यूज ले सुनीता महंत की खास रिपोर्ट।